के लोक सब बड़ जमींदार सुनु यो नंदलाल। बहिन कबे चुलिया रुपया 1000 सुनु यो नंदलाल। डाला में दियो रुपया 1000 सुनु यो नंदलाल। डाला में दियो रुपया 1000 सुनु यो नंदलाल। मिथिला के लोक सब बड़ जमींदार सुनु यो नंदलाल। बहिन कबे चुलिया रुपया 1000 सुनु यो नंदलाल। मिथिला के लोग सब बड़ जमींदार सुनु यो नंदलाल। बहिन कबे चुलिया रुपया 1000 सुनु यो नंदलाल। मम्मी महातार सुनु यो नंदलाल। दादी बचब की मम्मी महातार सुनु यो नंदलाल। खरीदे लठार हमर दादा बेहाल सुनु यो नंदलाल। खरीदे लठार हमर पापा बेहाल सुनु यो नंदलाल। मम्मी के बेच लिया रुपया 1000 सुनु यो नंदलाल। मिथिला के लोग सब बड़ जमींदार सुनु यो नंदलाल। दीदी बचब की बहिन महातार सुनु यो नंदलाल। दीदी बचब की बहिन महातार सुनु यो नंदलाल। खरीदे लठार हमर चाचा बेहाल सुनु यो नंदलाल। खरीदे लठार हमर भैया बेहाल सुनु यो नंदलाल। दीदी कबे चुलिया रुपया 1000 सुनु यो नंदलाल। मिथिला के लोग सब बड़ जमींदार सुनु यो नंदलाल। परिछन के गार हमर करू स्वीकार सुनु यो नंदलाल। परिछन के गार हमर करू स्वीकार सुनु यो नंदलाल। इहे थिक हमर परंपरा संस्कार सुनु यो नंदलाल। एहे थिक हमर मैथिल संस्कार सुनु यो नंदलाल। इहे थिक हमर परंपरा संस्कार सुनु यो नंदलाल। इहे थिक हमर मैथिल संस्कार सुनु यो